डीजे दिलीप शर्मा दौड़ी करेला सखी गोपालगंज गोपालगंज दौड़ी करेला सखी नया नया सैया किनले ठरे सर काम न करतावे उनकर परे सर नया नया सैया किनले ठरे सर काम न करतावे उनकर परे सर 2-4 दिन घरे आवेला सखी भतार मोरा ट्रैक्टर के ड्राइवर हतौनी करेला सखी भतार मोरा ट्रैक्टर के ड्राइवर हतौनी करेला सखी दौड़ी करेला सखी डीजे दिलीप शर्मा सखी सैया ट्रैक्टर के ड्राइवर सोनौला चंद्रभान बाटे पातर करे नया तर ट्रैक्टर चलावे के करेले माना उ खाए न खाना मन करे करे आवे के सखी बाटे पातर करे नया तर ट्रैक्टर चलावे के करे हमाना उ खाए न खाना मन करे करे आवे के मेहरी के दुखे नहीं बुझला सखी भतार मोरा ट्रैक्टर के ड्राइवर हतौनी करेला सखी भतार मोरा ट्रैक्टर के ड्राइवर हतौनी करेला सखी दौड़ी करेला सखी डीजे दिलीप शर्मा करेला सखी भतार मोरा ट्रैक्टर के ड्राइवर हतौनी करेला सखी किसन चोनो आबे नहाली बानी हम लड़कोर हो अमर जितेंद्र संगे मिल के सैया चल जइहा भोर हो ए सैया किसन चोनो आबे नहाली बानी हम लड़कोर हो अमर जितेंद्र संगे मिल के सैया चल जइहा भोर हो गुडु गुल सना डीजलो बेला सखी भतार मोरा ट्रैक्टर के ड्राइवर हतौनी करेला सखी